लॻे लतीफ़ जी नगरी ऐं सिंध धरती ते जनम वठंदड़ सनम मारवी साहिबा जे घर वञी रहिया आहियूं। अस्सलाम वालेकुम। आबिदा परवीन सदिन में हिकड़ो नालो पैदा थींदो आ। भेनरे जॾे मुंहिंजो चरखो चयो न करे आऊं कीअं आतण वञा भेनरे। मां खत्म थी वियसि बस हाणे मुंहिंजो छा थींदो हाणे खत्म बस मां मुंहिंजी ज़िंदगी खत्म आहे। जॾहिं तॾहिं ॾिसजा यादगिरियूं